जब केहू के घरे बेटी होला न तो लोग ई ना कहे कि बेटी भइल बा, लोग ई कहेला कि लक्ष्मी आई बड़ी। समाज ह केकरा मन में का चलता केहू नहीं के बता सकत, बाकी भीतरे भीतरे बाप से ज्यादा खुश केहू ना होला। एगो बाप अपना बेटी के बेटी जैसन ना राजकुमारी जैसन पोसेला, ओकरा हर खुशी हर जिद के पूरा करेला। आ कबो रुपया पैसा परिवार आ समाज के परवाह ना करे। बेटी जब रूस जाए तो बाबूजी खाना ना खा ले। कौनो बेटी कैसे भूल सकता कि ओकरा के मनावेला